आपकी कृपा हूँ जैसे दो ही जणा वां का कदी सत्संग न करे, कदी कथा भागवत सत्संग मंदिर मस्जिद कठी जाबा को वां का काम ही कोनी हो। जदे वां दो ही जणा का मन में विचार आयो, आदमी लुगाई कियो के काजी, आपां ऊं ही मनक जमारा में आया गारा गूंदबा, ई खाबा कमाबा के अलावा और की नी कीधो, थारी मारी कीधी, इके अलावा राम जी ने तो आपां जाणे ही कोनी, आपां ने राम जी घड़िया है, राम जी आपां ने रोजीना आपणी छत्र छाया राखे है, राम जी का आपां ने प्रताप सूं ई, वांका सूं ई पत्ती हाले है कोनी, तो आपां ने की की सत्संग तो करणा ही चावां। या राम जी की जो आदमी कियो, हाँ, या तो बढ़िया बात है, या तो तू आछो कियो, सत्संग तो होणी चावे, की न की तो करणा चावां, तो यूं की मतलब है, यूं कोई जमारो पर दे, की न केरां, तो जानवर में आपणा में की फर्क कोनी, खाली वां के पूंछड़ो लाग्योड़ो और आपणा न लाग्योड़ो, फर्क ओतरो की। जो हाँ, या तो बात सही, हाँ, तो की की करणो ही चावां। तो लुगाई कियो के ढीला मत रो। थे जो आपणे कठी महाराज वारो जो हिसाब देखो और आपणी की की कथा है, सत्संग की कराई लो। जदी आदमी कियो के जाऊं, तो जाओ और आछे हमज राजियो। यार अठे बैठा जो भी मारी बात ने आछे समझ लीजियो। जदी वो कियो के ठीक है भाई, जाऊं। आछे हमज राजियो, की की चावे जो ठीक ठीक आछे हमज रहा हूँ। बहुत बढ़िया। आगो डग्यो जे लुगाई कियो, आछे भी हमज राजियो और एक काम मारो भी करता आजियो। थारो की काम? मारो वही काम है। महाराज ने थाका काम की बूझ और मारा काम की बूझियो कि मूं आंगणो ओटो कतरो करूं, जिकी बूझियो। कांके आपणे तो पहली बार काम पड़ रियो ना, ज्यों ज्यों मारी बूझता है ज्यों। ठीक है। वाने कठी महाराज मिलियो, कियो के नाता मारे सत्संग करणी। महाराज कियो कर देवां, कर देवां, पण मारे तो पहली बार काम पड़ रियो ना। आप तो मने समझाओ जी, किसेन करणो और की चावे र की न चावे र, थे समझाओ जी। महाराज कियो के देख, गुड़ को प्रसाद लाजे, अगरबत्तियां लाजे, नारियल लाजे, लच्छो लाजे और गुलाल लाजे, इनका सामान लाजे। ठीक है साहब। यार, कद्या की कराऊं जी? देख लीजिए, दशा है, बीज है, वाह, महाराज धाम काढ़ी। के नाता एक काम हो रही है, मांके घरवाली खेर खन्ना यो आंगणो ओटो कतरो करणो। महाराज विचार कोई आ भी बात बूझबा की, भाई आंगणा ओटे की भी महाराज ने बूझबो करे। वाह चलो ठीक है, पण महाराज कियो के थारी घरवाली ने कीजे, हामटो जे नो होवे ने, हाथ दो हाथ तो करे जी। ठीक है साहब। हामळ भर ली, आई गयो पाछो। लुगाई कियो के महाराज मिल्या, मिल गया ना? की कियो जो ये सामान मंगाया। मारा आंगणा ओटा की कियो? दो हाथ की। आदमी कियो दो हाथ की। हाँ, ज्यों तो कह रही हूँ। अब वा लुगाई आंगणो कीधो, उजाड़ो वां के महाराज सत्संग राखी दाड़े। हाथ लगा, 1 इंच भी बतर न फेरियो, 2 हाथ बराबर माप र, बस आंगणो चोखो लगा दियो। चोखो लगायो र महाराज भी आ गया, वां को शास्त्र लेर। महाराज आया, एर आती पेली महाराज वो चौका पर आज शास्त्र ने मेल्यो। एर भायो केबा लाग्यो, महाराज, मने तो थे केवो से न के रो। आज परोड़ी ने मूं के देऊं तने तो। तू न जाणे मूं हमजा देऊं। हाँ, ज्यों तो कह रही हूँ, थे केवो से न करणो। थे केवो जी, मूं चालू हो जाऊं जो। और दूजी हो जाऊं जे, ना, ना, डब जाल मूं मोड़ो हुई जाऊं, मूं के देऊं। पछे महाराज में जो भाया ने कियो, यार वो शास्त्र ने भी खोल्यो। खोल्यो जी टेम को कियो के, हुण रे भाया, अब मूं चालू करूं। जी टेम भायो खटाखट बोल गयो, मूं तो मूं ही अब चालू करूं। भायो कियो, मूं तो थने खे रियो, हाल चालू थोड़ी हो। भायो कियो, मूं तो मूं ही थने खे रियो, चालू थोड़ी हो। अब केबा मतलब वो भायो डबे कोनी। अब बराबर बराबर जणी चालवा लाग्यो काम। जब कियो के भाया, मारी बात सुणे, मूं तू हमज री कोनी, मूं खे रियो के मूं हाल खोली कोनी शास्त्र, तू किसे ने पेली मारो माथो खा रियो। वो ही खे रियो के मूं तो मूं ही, तू का माथो खा रियो, मूं तो मूं ही ना खोलियो। डबे कोनी। महाराज देखिया रे, आछी भी ना तो। यदि कियो रे, हुण रे भाया, देजे, मारे कथा करता करता धोळ आ गया, थारा से बैंडो मूं न देखियो। भायो भी कियो, देजे, मारे तो मारी कथा करता करता धोळ आ गया, पण थारो से गिजो तो मूं भी न देखियो। अब केबा मतलब डबे कोनी। ऐसे न करता करता हुआ ऊबा हो गया। ऊबा हुआ हामा हामा छाती का हाथ लगा दिया। एर छाती का हाथ लगा दिया। वा लगाता लगाता वो आंगणो करियो न 2 हाथ को, जो तो अठी रह गयो। एर वो उड परो गयो सभी ग्रान के ठेठ लड़ता लड़ता। लुगाई जो हुण री, भाई कथा ऐसे नहीं होती होई। अच्छा जीणो घूंटो खाट कथा हुण री वा। जो वा भागी गई, महाराज जाण्या के भाई छुड़ाबा हारी दिखे। छुड़ाबा ना हारी वा तो पाछा उडत कोरी खड़े, वा आंगणो करियो जटे। पाछा उठे धको री, वा छोटा बड़ा बना री। जो वा लुगाई कियो, पाछा धको रो आंगणा धको, आंगणो कीधो उठे धको या, दोयां ने। छुड़ाया उड़ाया कोनी वा। वे तो झट रिया, झट रिया। आंगणा कराए पर धको, अर वाने केती जा री, ए नाता, ये तो राम रतन शब्द है भगवान का, याने धोळा मत करो। और आप मने पेली केता तो मूं ठेठ ती उठा ती फेर देती आंगणो ठेठ बाजार ती लंबो चौड़ो। मने की निकल कथा ऐसे न होवे। दूजी मूं ठेठ ठेठ ती रेड़ो दे देती आराम हूं। महाराज दिखे ऐसे ही दिखे। ये में कई फर्क कोनी दिखे। जिसे यो जिसे यही। वो ऐसे न कर महाराज देखे अब की आंटी ना आवे। महाराज यार भाग बम सार। और कई नो जो अणती हो जाए। महाराज ऊंचा पैसा खांस भाग्या। और भाइयों भी पास पास थोड़ी देर भाई साहब भी भाग्या। भाग्या। और पछे भाइयों देख्या अब अपने वीजी आछी कथा। वाह। अब भाई साहब पाछा आया। लुगाई कियो के, लुगाई ने कियो, ओ, लुगाई कियो के, वा कथा तो कर ली। जो हाँ कर ली, लक्ष्मी दब जा थोड़ा मना, छाती में हास न मारियो मारे। जो के कथा तो होगी, पण मैं महाराज ने दियो लियो तो कई कोनी दान दक्षिणा तो। आदमी कियो के लक्ष्मी, ऐसी बात है, मां में थोड़ो आपो है ना, आपो। ई शरीर में थोड़ो आपो है ने, जो या कथा करणी आगी। 5-4 साल जे जमारा का आगे ढक जाता, हाथ काल में या कथा न होती आपणो। जो लक्ष्मी अब यो कथा तो मूं करा काढी, वो दान दक्षिणा काम तू ही कर के। वो आज लुगाई जमी जो महाराज का दान दक्षिणा ले, और महाराज घर फरा गया, बण में घर गई। घर गई जो महाराज वो लाड़ का हाथ दे, और बैठा बैठा देख रिया, आपणे कथा करते करते बस तो हो गया, बण ऐसा तो आपणे देख्या। सीधे उठ जार के महाराज हरिओम। महाराज सम्मुख गयो, और या रात आली। कियो के रान मां के कथा करे जे थाने की दान दक्षिणा दी कोनी, पेट पूरी जी मूं ले रही गई। जी महाराज कियो के मंदिर में मेल्या। मंदिर के जी ऊंचो हो ने मंदिर, कुर्सी ऊंची ही जी। पेड़ी लाग्योड़ी जी। वा खड़ंग खड़ंग ऊपर मेलवा जा रही। महाराजा का किला 3 किला का चिपटा तो रेवी है। किला खांड को तो वो ही करी। जो महाराज वा रात की रीस आ रही जो वा तो जा रही दक्षिणा मेलवा मंदिर में। पाछा नु महाराज जीम्या जो उनका मोरा में चिपटा की देणी ऐसी दीदी एक चिपटा की। वही जाणिया के भाई कथा में कोई बाकी ताकी टोटको होई। जो महाराजा काम जो बाकी रह गयो, काम तो कर जावे पूरो, आपणो की लेवे। वा उस चिपटा ने खोर आंसू ने काढ़ियो था। एर मेल दक्षिणा पाछी घर आ गई। घर आई, आदमी बूझ रियो के दक्षिणा मेली? अजी थे दक्षिणा मेलवो ही, ऐसे नहीं मत मानो। थे कथा कराई जे थाकी आत्मा जाणे, मूं दक्षिणा मेली ने। शायद कल 5-4 साल जो मारा भी जमारा का आगे ढक जाता, वो महाराज का चिपटा तो मारो भूरो निकल जातो। वो आज एक आपा दो ही जना तो निमट गया, बस। अब की समझो, महाराज जीवा तो ही होश कोनी, मन में न रेवे रे। बोले वीर तेजाजी महाराज की जय हो।